14 नंबर स्टार्ट सर. सारे गारे सागा रे गा मा गा रे मा गा मा पा मा पा धा पा मा धा नी धा पा नी सा नी धा नी सा धा नी धा पा नी पा धा पा मा पा मा पा मा गा रे गा मा रे गा रे सा रे सा गा रे सा रे गा रे मा गा मा गा पा मा गा मा पा मा धा पा धा पा नी धा पा नी धा सा नी धा नी सा नी सा धा नी सा नी धा नी पा धा नी धा पा धा मा पा धा पा मा पा गा मा गा मा रे गा रे गा सा रे गा रे सा रे सा रे गा रे सा रे गा मा गा रे सा रे गा मा पा मा गा रे सा रे गा मा पा धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नी धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नी सा नी धा नी सा नी धा पा धा नी सा नी धा पा मा पा धा नी सा नी धा पा मा गा मा पा धा नी सा नी धा पा मा गा रे गा मा पा धा नी सा नी धा पा मा गा रे सा